तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जात हूँ सैलून, काकि मोर दाढ़ी मेछा मन भलवा कस दिखत हे, कातिस घर के मन, तेकर सेती कटवाए बर जात हूँ। ये मैं पहुँच गया अपना सैलून के पास, जस्ट पास में है, थोड़ा देर में पहुँच ही जाऊंगा। अब मैं साय ले सैलून जग पहुँच भी गया। अब अंदर जात हूँ सन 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 सन, अउ बाल ला कटवाहूँ फन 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 फन। अब अंदर में बैठे के बाद सैलून वाला के मंजन के घसत ले मैं ह कैसे कटिंग कटवाहूँ कहिके सोचे ल धर लेंव। मोर सोचते सोचत में सैलून वाला भैया पहुँच गे साय ले, पानी डब्बा ल उठाई, चारों मुड़ा चुंदी के फुसफुस फुसफुस पानी सींचिस। अउ ए सैलून वाला भैया ह चुंदी ह झरा मत कपड़ा म कहिके का चीज ल लपेटे रिहिस तेन, अइसे लागय जना मना कोनो डौकी लोग के छाया ए। अउ भैया मशीन ल चालू करिस, खेत म हार्वेस्टर फरफर फरफर धान ल लुथे नी, तिसने 2 मिनट म मोर चुंदी पूरा साफ कर दिस। तहन भैया ल कहे हंव, भैया मोर मेछा बोकरा मेछा कस बड़े बड़े हो गे गा, उहू ल तोर हार्वेस्टर थोकन रेंगा दे ना कहिके। ओ भैया अतका सुन के पूरा चिकना कर दिस मोला। भैया तहन मोर चिकना चिकना गाल म लगइस पाउडर अपन लरम लरम हाथ म। अगर तुहू मन ला कटवाना होही त बताहू, अगर एक बार भैया के हाथ म कटवाहू, फेर भैया ल खोजत दोबारा आहू।